हाफत रहे हो हम हाफत रहनी। अरे वाह दरकन भैया, क्या गाड़फार गाना बनैले बाड़ा। ये गाना सुनले के बाद नू हमके मन करता कि तोरा मुंह में पटक के लंड पेल दी, समझला। तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू। आज हम बात करे वाला बानी नू अमित भैया और सलेश प्रेमी के बारे में। तो वीडियो स्टार्ट करे से पहले नू एगो छोटा मोटा रवा लोग के बात बतावे के चाहता नहीं कि ये वीडियो के सिर्फ एक ही मकसद हवे, आप लोगों को इंटरटेन कर, नहीं तो केहू के दिल के ठेस पहुँचावल। हंसिया लोग और हंस के भूल जाइए लोग। के छाँव में अच्छा तो मिले ला बोलक हमरा के गांव में आ माजा खूबे मरलक पिपरा के छाँव में। तो हम कहतानी कि साला है पोस्टरवा पे इतना ढीड़ा हम मेहरारू के फोटो कहाँ से लागल बा। इ तो माजा मार मार के नू एकर देहिया फुला देले बिया। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बानू कि दिन भर घुमैलस खेत खरिहानी चावरा। तो हम कहेम नू ए भौजी, जब चावरा में घुमैलस तो लावड़ा के जरूरी न पड़ल का। कटले बाओ ठलाले कोटवाला छावड़ा। अच्छा तो भौजी के कहना बानू कि कटले बा ओठ लाले कोट वाला छवरा। तो भौजी के हम ये कहेम नू कि अगर भैयावा ओट लगा के मोट घुसावे लगी नू तो छोट के याद पड़ जाई, समझलू। दोनों मिसाले बगल लाल लाल कोइले बा। अच्छा भैयावा ने तो बाजी मार दिया है। अरे भौजी कहे में लाज लगाता, उ तोर दोनों गाल नहीं के मिसले, उ तो मिसले बा तोर दोनों फुलाओ ना आ मिस के कद ले बा खिलाओ ना। अच्छा तो भौजी कहतिया नु कि सारा लइकन में कह के बवाल कइले बा। अगर ए लेखा दोनों फुलावना मिसबू और ओट लगा के मोट घोटबू तो बवाल कइले बा, साला बिहान से मर्डर होई। चूस गइल फुलावा मन के आइल भावरा। ओइसे न कहे भौजी, ऐसे कह कि चूस गइल फुलवा बन के आइल लावड़ा। घोरही से बानी रउआ ओही लाठी कल पीछावे पड़ल बानी लेके लोहा धिकल। अच्छा तो भौजी के का नाम बानू कि भोरही से बानी रउआ ओही लट्टी कल पीछे पड़ल बारा लेके लोहा धिकल। अरे साले कैमरामैन, इ लोढ़ा भैया धिकल लेके काहे के लिए पीछे पड़ल बारे। अरे साले इ लोढ़ा न ह, इ आदमी के लावड़ा ह। लावड़ा के कहता लोढ़ा। सटाई ना सलेंसर पिया ढोड़ी में धली कैंसर पिया। अच्छा तो भौजी के का नाम बानू कि सटाई न सलेंसर पिया ढोड़ी में धली कैंसर पिया। अच्छा तो दिन रात ठोकवावत तारू तो कैंसर नहीं के धरा, तो सलेंसर से तो के कैंसर धरता। देखी के खेला फेला भइल बाबूधी छुई ना हो खोतावे गुदा गुदी। अच्छा तो भौजी के कहे का मतलब बानू कि देखी के खेल फेल भइल बा बुद्धि छुई न होखतावे गुदगुदी। तो जब गुदगुदी होता नू तो आके हम लाड़ चाट लगी तोरा गाड़ में गुदगुदी निकल जाओ। सही सलेंसर बच्चा कर। अच्छा तो भौजी के कहे का मतलब बानू कि लोड न सही सलेंसर बच्चा कर। तो हम कहेम नू कि आके हम लील जा लावड़ा बा पातर। घूमी घूमी खोले पिया 17 रे जिला एकरा में बाबू तोहर सकी न किला। अच्छा तो भैया के का नाम बानू घूमी घूमी खैले बिया 17 रे जिला एकरा में बाबू तोहर सट्टी न किला। तो ए साले लाड़ चट्टा तब का गाँव मरावे खातिर एकरा पिछारू पिछारू घूमता रहा, देखा दोसर दुआरी। अच्छा तब भैयावा के का नाम बानू कि ऑर्केस्ट्रा के माल हिया दाब के मुंगा दी। तो हम कहम अरे साले बच के रहिया, ऑर्केस्ट्रा के माल जानल नु कितना खतरनाक होखेला, उ दाब के न गाड़ चटा के मुंगा दी।
कहतनी रहतनी तू बच के नहीं तो चढ़ जाई देह पछरप के। अरे हाँ ए भैया बच के रही तो न तो कहीं देह पर छरप के चढ़ गइल नू तो ओकरा से पहले तोरे में 9 महीना के रह जाई। पियावा चापत रहे हो हम हाफत रहनी। अरे वाह धड़कन भैया क्या गाड़फार गाना बनैले बाड़ा। ये गाना सुनला के बाद नू हमके मन करता कि तोरा मुंह में पटक के लंड पेल दी, समझला। सोचले न रही जवन हमारा से खेला रात भर कइले। तो भैया के का नाम बानू कि सोचले न रहनी जौन खेलवा रात भर कइले। का है धड़कन भैया कौन खेला कइले कहे उहे पटक के तो तोहर गान ना मार दिले। गजब बेइज्जती है। जवनिया के आगी फूंकिता पत रहनी। अच्छा तब भौजी के का नाम बानू कि जवानियों के आगी फूकी तापत रहनी। अरे ये साले कैमरामैन ई जवानियों के आगी होखेला का रे? अगर होखेला तो हमनी के आगे कहाँ गइल बा रे? लाड़ चाटे गइल बा का? हमरा का मालूम लाड़ चाटे गइल बा कि गाड़ मरावे गइल बा। तो आज का वीडियो यहीं पे समाप्त करता नहीं। अगर अच्छा लगा तो सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर दी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और एगो लाइक ठोक दी।